जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। अभी हमन आहन मूवी देखे बर, तो चलो चलथन। संगवारी हो, हमन आहन एदे मूवी देखे बर, और छोटे बाबू फर्स्ट टाइम आहे मूवी देखे बर। और मोला थोड़ा डर लगत रहिस आए बर, लेकिन सब कोई बोलिस, "जा, जा, घर में घुसे घुसे।" हमन बोले संगवारी हो, घुसे घुसे अब्बड़ दिन हो गए, तो ऊपर से गर्मी भी है, माँ भी बोलिस हवय, और हमन निगेटिव कमेंट मत करू। हाँ। छोटे लइका ले मैं नहीं आऊँ बोलत रहूँ, पर सब कोई बोलिस हे, "जा, जा, थोड़ा माइंड फ्रेश होई है।" तो चलो संगवारी हो, वीडियो देखे के बाद बता वाला पिक्चर ला देखे बर आहन संगवारी, एदे वाला ला। आप मन कौन कौन देखे हो, बताओ। तो बताथे कौन कौन देखे हो। तो चलो चलथन। कौन कौन देखे हो तेला, है नी? संगवारी हो, अभी मूवी स्टार्ट होवत हे। और एती विभुल देखो। विभुल पिक्चर देख रहा है बाबू, एकर मम्मी। तो संगवारी हो, अभी मध्यांतर हो गया मूवी के। कॉफी ला रहिस हे संगवारी हो, कैसे लगे रहिस कॉफी? जरा जरा। जरा जरा लगे रहिस। चाय पीहूँ कहत हे। अगर कॉफी अच्छा से बना के दी तो ला लेबे। तो जरा वाला नहीं जाना। बनाते रहे जेल में। जरा रहिस हे। ले देख दे, जरा नहीं लागे, पी लेबो। नहीं पियन हम तो, पैसा खरे कही भाई। पैसा खरे कही पियन संगवारी। विभू सो गे संगवारी हो, एती मोर भी लइका सो गे। लागत है पिक्चर। मस्त, एक नंबर है। बाद में बताबो संगवारी। दे संगवारी हो फिर से। सालों से साथ में है, सबको पसंद भी है। जरा को। प्रॉब्लम क्या है? प्रॉब्लम। हम तो ना खा बता दे। खाएगा? ए, कितना खाएगा? प्रॉब्लम्स हो तो। जब से आए तब से। तो जब से आए तब से खावत हे। तो संगवारी हो, मूवी खत्म हो गए। कैसे लगिस मूवी हा? मस्त है एकदम। तो संगवारी हो, मूवी बहुत ज़्यादा ही अच्छा रहिस हे। अब मतलब ना, मैं बहुत दिन के बाद छत्तीसगढ़ी मूवी देखे हूँ और बहुत अच्छा मूवी देखे हूँ, ऐसे लगत हे ना। मतलब ना, मोर ख्याल से हस्बैंड वाइफ ला जरूर देखना चाहिए मूवी ला। बहुत अच्छा है संगवारी हो, आप मन भी अगर नहीं देखे हो ना, हाँ, तो जरूर और कौन कौन देखे हो, कमेंट करके बताना। कमेंट करके बताओ कैसे। मतलब मैं खुद भी सोचे नहीं रहूँ कि ना इतना अच्छा होही मूवी हा। हाँ। बहुत अच्छा है। बाबू तो सोए रहिस हे। बाबू बिल्कुल भी परेशान नहीं। बाबू बड़े होही तब बताहूँ ओला कि ते सबसे फर्स्ट मूवी छत्तीसगढ़ी वाला ही देखे कही के। मूवी देखे बेटा। हाँ। तोला कैसे लगिस मूवी हा? जबरदस्त मूवी। एमन तो दोनों कोई मस्त जोड़ी जोड़ी आइस हे। जोड़ी के साथ देखे के पिक्चर है। देख, हमर मोर जोड़ी के संग में देखे हो संगवारी हो। अउ एकर जोड़ी है ना, अभी फिलहाल भैया है ड्यूटी में। हैं? हाँ, ड्यूटी में संगवारी हो। अउ ऊपर लेकिन ये अब्बड़ मिस करत रहिस भाई अपन जोड़ी ला। मैं इंटरवल में कॉल भी कर रहे हूँ। कॉल कर ले रही थी। अउ संगवारी हो, हमन ला थोड़ा थोड़ा, मतलब, ऐसे लगत कि ना पूरा फैमिली साथ आ रहे तो ज़्यादा मजा आतिस, लेकिन दू झन मन तो नहीं है। और मम्मी ल बोलेन त मम्मी नहीं जाओ बोलिस हे, और रानी बाई हा जाही था, तो भी देखे बर, लेकिन जाही वहाँ से। हाँ, जाही वो भी है। अपन पति के साथ। ओला भी थोड़ा मिस करे हन। हाँ। तो चलो, मिलथो रास्ता में या फिर सीधा घर में मिलहूँ। मोबाइल पकड़ नहीं सकन संगवारी हो, हमन लइका मन ला धरे रथन ता, एदे करन थोड़ा चेंज हो गया, अइसन मोबाइल धर के व्लॉगिंग करत रहना नी। लिफ्ट में आ गए हन, नीचे जावत हन। भाटापारा के ये एकदम छोटे है ना स्क्रीन हा। और पीवीआर में देखे के आदत हो गया तो एकदम छोटे लगत रही। ये बाबू उठ गया। लिफ्ट में आया है बेटू। कौन सी मूवी देखे बता दे वाला। सबसे फर्स्ट मूवी बाबू हा ना छत्तीसगढ़ी मूवी देखिस हे, बड़े बाही तब बताहूँ। हमन देखे रहे संगवारी हो गए। कहाँ? सही है, मुझे देखे रहे हमन। एक संगवारी हो, मैं पूरा 1.5 महीना बाद, 1.5-2 महीना बाद घर से बाहर निकले हूँ, तो मैं थोड़ा सैलून जात हूँ, मतलब पार्लर। सैलून। सैलून। बड़ा पापा के पास है, वैसे वाला गाड़ी में बैठा है ना, कैसे स्टाइल मारा देखत हे। अरे यहाँ पे पद्मनी के भी थ्रेडिंग, ये थ्रेडिंग नहीं करवाए, लेकिन फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम नहीं, शादी के समय करवा रहे इसका, वो अभी करवावत हे। डर लगथे थ्रेडिंग करे इसका। हाँ, मस्त दिखत हे। क्या कर रहे हैं? देखो, गोल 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 घूम रहे हैं, गोल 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 घूम रहे हैं। ये खुश हो गया। ए बेटा, मस्त, अच्छा लग रहा है ना? कैसे लगा? दर्द होइस हे? नहीं होइस, नहीं दर्द होई, दर्द होई के नहीं बनाओ कहात रहिस। हाँ। ओकर बाद आज पहली बार, मतलब दूसरा बार। दादा। मोला थोड़ा सा खौफ ही रहिस हे, दर्द होथे नहीं। नहीं होइस ना लेकिन। काफी लोगों को ये डर रहता है कि दर्द होगा करके, लेकिन माशाल्लाह अभी तक अल्लाह का शुक्र है कि कोई भी करवाता है तो बोला नहीं कि ज़्यादा दर्द होता है। आपके हाथ के ऊपर डिपेंड है ना दर्द होना। हाँ, सही बात है। तो संगवारी हो, हमन दोनों देरानी जेठानी पार्लर आहन, मतलब ना भाटापारा आए मूवी देखे बर, ओकर बाद पार्लर में थ्रेडिंग, त इन्हें थ्रेडिंग नहीं कराओ करके डर्रात रहिस हे, त मैं करवाओ, त बोलो करवा ले के। एकदम मस्त बनाइस हे, तो अच्छा लगिस हमन ला मस्त यहाँ के सर्विस। और अपन भाटापारा में रथो तो यहाँ के सर्विस ले सकथो। क्या है आपके पार्लर का नाम? स्पर्श। स्पर्श। हमन पहली बार आए संगवारी हो। अब ते इहिंचे आ जाबे, पता है, भाटापारा जब भी आबे। मैं कई बार आ चुके हूँ, लेकिन यहाँ नहीं आया हूँ। संगवारी हो, देखो, पार्लर के जस्ट बाहर खड़े हूँ ना, तुमन मोला चपरासी असन खड़े करवा देव बोलत हे। थोड़ा सा बस अउ पद्मनी ल थोड़ा सा कुछ अउ करवाना है, तो फिर मिलथन हमन, ठीक है? हो पार्लर के जादू, थ्रेडिंग भी करवाए त ओकर बाद सोचिस कि बाल कटवा लेथों, मतलब बराबर करवाथे, एकर बाल ना नीचे से एकदम पतला हो गया। हाँ, अब पार्लर वाली कनी कटा ले रे भैया, मोर से ज्यादा अच्छा से कटाही। डन टना, नाय। सामने से बाल इतना ऐसा कट देना है। सामने का बाल इतना झड़ गया है कि ऑटोमेटिक निकल रहा है। वो कटाने नहीं थी, सी हमारे। हाँ, तो शादी के टाइम अच्छा होके नहीं कटा सकते, और बाल तो एकदम अच्छा भी रहिस वैसे भी। अभी थोड़ा से लइका वइका होथे त ओकर बाद थोड़ा पतला हो जाथे ना बाल, एकरे कारण पतला हो गए। क्या करना चाहिए दीदी? और कुछ बाल में अपना हेयर स्पा वगैरह में, पार्लर में आके। हेयर स्पा कराने से बाल अच्छा हो जाता है ना? बहुत फर्क पड़ता है बालों में। बालों में जान होता है। अरे हाँ, बाबू उठ गया। अब इनकी बालों की ग्रोथ देखिए, कैसे लग रहे हैं ये बताइए। आपने देखा था इनका बिफोर कितना पतला था बाल, और अब सिर्फ ये यू शेप में कट हुआ है। और इनके बालों की वॉल्यूम देखिए, कट देखिए इनका कैसा दिख रहा है। कमेंट में जरूर बताना। बिल्कुल। आपको कैसा लग रहा है? आप बताइए आपको कैसे लग रहा है। मेरे को बहुत अच्छा लग रहा है। ठीक है। डर के मारे बाल नहीं कटा रहे। आपका बिफोर। तो संगवारी हो, अभी पार्लर से भी आ गए हमन, हाँ, अउ अभी जाबो घर। अउ एती विभू बहुत मस्ती करत, देखो इतना मस्ती करत हे। हाँ, ये तो यहाँ बहुत खुश हो जाते बेंदरू। हाँ, गाड़ी वाड़ी में घूमे ल मिलथे कहिके। एकदम अच्छा लगता है। चला कुछ नया लगे हो, देख के आते हैं। तो चलो संगवारी हो, सुमित बाजार जाबो अभी। वही वाला ज्यादा अच्छा दिखा, पिंक वाला। पीपू, पीपू, पीपू। तो संगवारी हो, अभी हमन कुर्ती वगैरह देखत हन, सेल लगे हे यहाँ, लेकिन थोड़ा सा कॉस्टली मिलथे ना यहाँ। चल यहाँ पे परेशान तो चलो अभी ओती जाथन, गाउन वगैरह देखबो। अरे हो देखो, ए बेटू है ना, मॉल घूमे ला हवे ना बेटू, भाटापारा के फर्स्ट टाइम मम्मी के साथ और चाची लोग के साथ और चाचू के साथ। इधर तो संगवारी हो, छोटू भैया ना अभी गाड़ी ला अपन का करवाल गे? बैटरी लगवाए। बैटरी लगवाल गे, त हमन इंतजार करत हन, फिर जाबो घर। अउ आज भगवान के कृपा से मौसम ह चेंज नहीं होहे, अइसन हवा तूफान चालू हो जाथे हर दिन, तो आज नहीं हो हेवे चेंज। अउ जात तक के भी मत होतिस रे भैया। भगवान ह कृपा करिस संगवारी। लइका धर के आहे, है ना? तो अभी ना चलो चलबो घर। बैठे हन जस्ट रोड के अभी हमन सामने। सुमित बाजार के जस्ट बाहर बैठे हैं। बाहर के लोकेशन हरे हा। City centre. विभू ल देखो संगवारी हो, कैसे मस्ती करत हो कन जाके। ए विभू, विभू, अली। संगवारी हो, आए के बाद अभी चेंज वेंज करे हों मैं हा, एकदम धूल धूल लगत रहिस हे। आज हरे अक्ति तिहार, अउ आप जम्मो झन ला अक्ति तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। अक्षय तृतीया। हाँ, अक्षय तृतीया। का का खरीदे हो आप मन बताओ। वैसे आज के दिन ना गोल्ड खरीदना बहुत अच्छा होथे बोलथे। पहली बार सुन रहे हैं। खरीदथे तो गोल्ड। शुभ माने जाथे आज के दिन गोल्ड खरीदना। ले जरा मोला खरीद दे दे प्लीज। एक ठन, ज्यादा कुछ नहीं मांगों संगवारी। देख दे हो दे से। एक ठन नाक के बस प्लेट दे दे। हाँ, ठीक है। पता नहीं मोर मोबाइल का होवत यार, ये दे, ये दे। पता नहीं संगवारी हो, मोर मोबाइल अब खराब होवत लगत, दूसरा मोबाइल ले ल पड़ही लगत। ए, नया मोबाइल। बीच में लाइनिंग आवत मोर मोबाइल के, अभी आवत अचानक से, पता नहीं रहिस अइसे। डिस्प्ले के कारण। तो चलो अभी बाहर में जाके बताहूँ संगवारी हो मम्मी ला कि मूवी अच्छा रहिस, देखे ल चल देबे पापा साथ कहिके। एकदम मस्त रहिस। मस्त रहिस, एकदम मस्त। लास्ट में थोड़ा सा इमोशनल हवे संगवारी हो मूवी ह, लेकिन एकदम अच्छा है। मैं रो डले रहे हूँ, पता है? मैं लास्ट टाइम रो डले रहे हूँ। हाँ। एकदम अजीब लागिस। हाँ, वो आँख डबडबा गे रहिस। जब ना सब चीज ला वो करे का रात रिश्ता सुहाग मन ला। चींटी देख, अभी मोर ना, हमर घर इतना सारा बड़ा वाला चींटी हो गया, काला वाला, अभी मोर पैर ला खाने वाला रहिस। वो दिन एकर पैर ला खाइस हे, वो दिन सूर्यास के हाथ ला पकड़ ले रहिस हे, वो आज अभी मोर पैर के नीचे रहिस हे, देखे दी वाला। और मोर चांटी चाबिस तल करत जोर से चाबिस संगवारी हो, मैं ना का बताऊं, मैं निकाल भी नहीं सकत रहे हूँ, दादी हाथ निकालिस ता। एकदम बहुत शैतान वाला है रे बाबा। हाँसे संगवारी हो, ओती कन बैठ के मन हाँसे का? इतना अजीब अजीब बोलथे संगवारी हो। चाप दिस, चाप दिस, चाप दिस, त मन का चाप दिस, का चाप दिस कहत रहेन, मतलब ऐसे बोलथे जैसे कुछ सांप वाप चाप दिस वैसी टाइप से। काबर कि कुछ दिन पहली निकले भी रहिस त सब कोई डर्रा गे रहिस हे। अउ इचरा भगवान जाने का का अजीब अजीब होथे। बोलथे कि छत में मोला छम छम के आवाज आवत हे, कथे हमन ला तो उहीच कन रथन तब भी नहीं आए। अब देखो ये छम छम वाला पायल खुद पहिने हे, खुद के पायल के आवाज ला सुन के लगत होही कि छम छम के आवत हे। संगवारी मन मोला कमेंट भी करथे, "दीदी ते छम छम वाला पायल मत पहिने कर, रात के बाजथे।" अउ ये खुद ऐसे इंसान हरे कि कोनो दूसरा ला, अपन तो डर्राहीच, दूसरा ला झचका डरवा के मार डारही, मतलब एकदम ज्यादा झचक जथे एहा। जे डर्रात नहीं रही, ते डर्रा जही। मैं हा उतना ज्यादा डर्राव नहीं, अकेला। संगवारी हो, मैं पूरा अपन घर में मैं बस निडर हूँ। जो सब कोई तोला निडर बोलथे, भगवान जाने रे, निडर मन ला का बोलही, मोला का बोलही, भगवान जाने। ई मन मोला बोलथे, ते कैसे डर्रास नहीं, अकेला बाड़ी साइड चल देथों रात को, अकेला छत में चढ़ जाथों। त ए मन बोलथे मोला कि ते कैसे नहीं डर्रास हो। ए अउ रानी एक नंबर के डरपोकनी। खास करके ये तो ज्यादा ही डरपोकनी है, है ना? हाँ, सही है। एक दिन एक झन आदमी झांकत रहा, तेला भूत झांकत हे कहि दे रहिस। बड़ा पता संगवारी हो, आधा रात किन कोई झांकी हमर छत में चढ़ के, तब भूत अपन छत में चढ़ के हमर छत ला झांकत रहिस संगवारी हो। त ये झझक के देख के उहा दे मसान। अचानक से ऐसे देखे हम यहाँ बाड़ी में मुंह धोवत धोवत, त कोई झांकत रहिस हवय, त मोला ऐसे लागिस, त का निकले हे कि, अउ मैं सूर्यांश से मात्र 3 महीना प्रेग्नेंट रहे हूँ। अउ बोल करा झचकत दौड़त भागत है। अउ इतना दौड़त भागत आहूँ कि मैं सीधा हॉल में आँख पर आँख ले गिरे भी रहे हूँ, मोला याद है एकदम, वो दिन ला नहीं भूलों। ते ना झझकथस बहुत ज्यादा ना। अब तो मुझसे आज करे ना मोर साथ हुई दिन। हाँ, ओकर साथ ना पहली बार मैं भी झझक गे रहूँ, मतलब मैं इतना बिंदास रहूँ, एला देख के मैं झझक गे रहूँ दादा। लेकिन सही में दिखाए रहे ना, वो आदमी झांकत रहिथे। हाँ, सही बात। सही में इसने हो रही संगवारी हो हमारे साथ। आज के ब्लॉग वीडियो यहीं तक रहिस हे। वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहू, चैनल में नया हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। और अब मैं ब्लॉग बनाए के कोशिश करहूँ संगवारी हो। एदे मन मोला बोलथे कि हर दिन ब्लॉग बनाए कर करके, तो बनाहूँ हो सकी त ब्लॉग। मोला पद्मनी बोलत रहिस कि हर दिन ब्लॉग बनाए कर, अब ते काबर नहीं बनास कहिके, त मैं कोशिश करहूँ कि हर दिन ब्लॉग बनाओ। तो आप मन मोर चैनल में नया हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।